Welcome to competitive exams. This is sixth part of this paper, and this part will include MCQs from current affairs and Pakistan affairs. Question 51 is when the great scientist and author Stephen Hawking died. अजीम साइंसदान और मुसन्निफ स्टीफन हॉकिंग कब वफात हो गए थे? So the correct option here is option B 14 मार्च 2018. अच्छा, स्टीफन हॉकिंग पैदा कब हुए थे? 8 जनवरी 1942 को. कब पैदा हुए थे? ऑक्सफोर्ड इंग्लैंड में. अच्छा, अब अक्सर ये पूछा जाता है कि स्टीफन हॉकिंग की एक मशहूर किताब है, उसका नाम क्या है? उसका नाम है अ ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम. ठीक है, और इसके अलावा ये भी पूछा जाता है कि द ब्रीफ हिस्ट्री ऑफ टाइम किसने लिखी है? तो वो लिखी है स्टीफन हॉकिंग ने. द नेक्स्ट क्वेश्चन इज इंडियन प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी रैंक इन डैश पोजीशन इन द मोस्ट पावरफुल पर्सन 2018. अच्छा, 2018 के जो मोस्ट पावरफुल पर्सन थे उसमें नरेंद्र मोदी जो था उसको कौन सा नंबर मिला था? रैंक द करेक्ट ऑप्शन हियर इज ऑप्शन बी 9th. नरेंद्र मोदी वाज रैंक्ड एज 9th पोजीशन इन द मोस्ट पावरफुल पर्सन इन 2018. अच्छा, लेकिन अगर 2021 में पूछा जाए कि द मोस्ट पावरफुल पर्सन कौन है, तो ही इज जी जिनपिंग, और दूसरे नंबर पे है प्यूटन. जी जिनपिंग चाइनीज प्रेसिडेंट है, प्यूटन जो है वो रशियन प्रेसिडेंट है, और उसके बाद नंबर 3 पे आते हैं यूएस प्रेसिडेंट जो बाइडेन. The next question is Dash was the first defense minister of Pakistan. पाकिस्तान का सबसे पहला वजीर दिफा कौन था? So the correct option is option B नवाब लियाकत अली खान. लियाकत अली खान पाकिस्तान का पहला वजीर दिफा था. लेकिन अगर आज पूछा जाए, अक्सर पूछा जाता है करंट अफेयर्स में कि पाकिस्तान का मौजूदा वजीर दिफा कौन है. So the current defense minister is परवेज खटक. The next question is डैश मूव्ड ऑब्जेक्टिव रिजोल्यूशन. ऑब्जेक्टिव रिजोल्यूशन को किसने मूव किया था? सो द करेक्ट ऑप्शन बी नवाब लियाकत अली खान. अच्छा, ऑब्जेक्टिव रिजोल्यूशन के बारे में 3 क्वेश्चन जो है वो बहुत इंपॉर्टेंट है, वो अक्सर पूछे जाते हैं कि किसने मूव किया था. अगर ये पूछा जाए तो नवाब लियाकत अली खान. फिर ये पूछा जाता है कि प्रेजेंट कब हुआ था. सो इट वाज प्रेजेंटेड ऑन मार्च 7 1949. और फिर ये भी पूछा जाता है कि अडॉप्ट कब हुआ था, कॉन्स्टिट्यूशनल असेंबली ने इसको कब अडॉप्ट किया था. सो The answer is March 12, 1949. So ये तीनों आपने याद रखने होंगे. The next question is Ziaul Haq died in a plane crash on. Ziaul Haq plane crash में कब मर गया था या कब वफात हो गया था? So the correct option here is option C अगस्त 17, 1988. अगस्त 17, 1988 को प्लेन क्रैश हुआ था, और प्लेन में जितने भी मेंबर्स बैठे थे सारे के सारे जो है वो मर गए थे. अच्छा, अब मैंने एक नोट लिखा है कि ये जो प्लेन था इट वॉज डिपार्टेड, ये बहावलपुर से जा रहा था, बहावलपुर एयरपोर्ट से. और कहाँ जा रहा था? इसका जो डेस्टिनेशन था वो था इस्लामाबाद इंटरनेशनल एयरपोर्ट. अच्छा, और जिया के अलावा उसके साथ 31 बंदे और थे प्लेन में, और वो सारे के सारे मर गए थे. और उन 31 बंदों में जो अहम बंदे उनके साथ बैठे थे वो उनमें एक था चेयरमैन जॉइंट चीफ्स ऑफ स्टाफ कमेटी जनरल अख्तर अब्दुल रहमान भी उसके साथ था. अच्छा, इस वो जो था वो क्लोज जियाउल हक का एक करीबी साथी था. इसके अलावा ब्रिगेडियर सिद्दीक सालिक भी था उसके साथ. और इम्पॉर्टेंट एमसीक्यू इसमें और भी है कि अमेरिकन एम्बेसडर कौन बैठा था उसके साथ प्लेन में? तो सो ही वाज अर्नल्ड रेविस राफेल. ये नाम आपने याद रखना होगा, ये अक्सर पूछा जाता है. और इसके अलावा जनरल हर्बर्ट एम वासम भी बैठा था, और वो था द हेड ऑफ यूएस मिलिट्री एड मिशन टू पाकिस्तान. ये जो इंपॉर्टेंट बंदे थे ये भी उसके साथ बैठे थे, और सारे के सारे मर गए थे. So the next question is what is the name of the father of Shah Waliullah? Shah Waliullah के अबू का नाम. So the correct option here is option A Shah Abdul Rahim. Shah Abdul Rahim Shah Waliullah का वालिद साहब था. अब शाह वलीउल्लाह जो था उसका जो रियल नाम था इसके बारे में अक्सर पूछा जाता है कि व्हाट वाज द रियल नेम ऑफ शाह वलीउल्लाह. सो इट वाज कुतुबुद्दीन अहमद. इसके अलावा ये भी पूछा जाता है कि कब पैदा हुआ था. सो ही वाज बोर्न ऑन 21 फरवरी 1703. और वफात कब हुआ था? on 20th August 1762. The next question is who translated the Holy Quran for the first time in Persian? पर्शियन में सबसे पहली दफा कुरान मजीद का तर्जुमा किसने किया था, किसने ट्रांसलेट किया था? So the ऑप्शन सी शाह वलीउल्लाह. शाह वलीउल्लाह वाज द फर्स्ट वन कि जिसने कुरान मजीद को पर्शियन में ट्रांसलेट किया. इसके अलावा अगर पूछा जाए कि उर्दू में किसने ट्रांसलेट किया पहली दफा, तो वो ट्रांसलेट किया था शाह अब्दुल कादर ने, और उसके साथ था शाह रफीउद्दीन. इन दोनों ने उर्दू में पहली दफा ट्रांसलेट किया था. जो शाह अब्दुल कादर था वो कौन था?
who was the son of شاہ عبد العزیز. شاہ عبد العزیز جو تھا وہ بیٹا تھا شاہ ولی اللہ کا, اور تو اسی وجہ سے شاہ عبد اللہ قادر جو تھا وہ شاہ ولی اللہ کا گرینڈ سن تھا, نواسا تھا, جس نے پہلی دفعہ قرآن مجید کو اردو میں ٹرانسلیٹ کیا. کس کی کولیبوریشن سے؟ شاہ رفیع الدین سے. The next question is when Gandhi called off non-cooperation movement. Non-cooperation movement کو گاندھی نے کب ختم کیا؟ So the correct option here is option A. فروری 1922 کو گاندھی نے non-cooperation movement کو ختم کیا. اچھا یہ شروع کب ہوا تھا؟ It was started on 4 September 1920 اور 1922 میں کب ختم ہوا؟ On 4 فروری 1922. یہ کیا ختم ہوا تھا؟ چوری چورا انسیڈنٹ کی وجہ سے. اچھا چوری چورا انسیڈنٹ میں کچھ مظاہرین نے ایک تانے پہ چڑھائی کی اور وہاں پہ کچھ پولیس تھے تو ان کو زندہ جلایا اس میں, تو اسی وجہ سے گاندھی نے یہ بہانہ بنا کے نان کوآپریشن موومنٹ کو کاٹ کیا. The next question is the first session of خلافت کانفرنس was held in. اچھا خلافت کانفرنس کا جو پہلا سیشن تھا وہ کہاں پہ منعقد ہوا تھا؟ تو the correct option ہے دہلی. اچھا یہ ویسے منعقد ہوا تھا دہلی میں, لیکن کب منعقد ہوا تھا؟ It was held on 23rd to 24th November 1919. اچھا اس کے علاوہ پوچھا جاتا ہے کہ جو پہلا کانفرنس تھا خلافت کا, اس میں صدر کس کو منتخب کیا گیا؟ سو گاندھی واز الیکٹڈ پریزیڈنٹ. ٹھیک ہے. اس کے علاوہ خلافت موومنٹ شروع کب ہوا تھا؟ 1919 کو, اور کب ختم ہوا تھا؟ 1924 کو. اچھا خلافت کانفرنس کے جو ختم ہوا تھا 1924 کو, اس کو جو ہے نا کنفیوز نہ کریں نان کوآپریشن موومنٹ کے ساتھ. نان کوآپریشن موومنٹ ختم ہوا تھا 1922 کو, لیکن جو خلافت موومنٹ تھا وہ ختم ہوا تھا 1924 کو. The next question is reference to Nehru report by all parties convention. Jinnah formulated the Muslim demands which later on came to be known as his. اچھا جب نہرو نے اپنا رپورٹ دیا تو جناح نے اس کے مقابلے میں اپنا ایک رپورٹ دیا. ٹھیک ہے. تو جناح نے جو رپورٹ پیش کیا اس کو لیٹر آن کس رپورٹ کے نام سے جانا جاتا ہے؟ جناح کو 14 پوائنٹس. اچھا نہرو نے رپورٹ کب اپنا پریزنٹ کیا تھا؟ نہرو رپورٹ واز پریزنٹڈ آن 20 اگست 1928. ٹھیک ہے. اور ان ریسپانس ٹو نہرو رپورٹ پر نہرو رپورٹ کو ریسپانس کرتے ہوئے قائد اعظم نے پریزنٹ کیا اپنے 14 پوائنٹ, اور وہ کب پریزنٹ کیا انہوں نے؟ 9 مارچ 1929 کو. اچھا جو نہرو رپورٹ تھا اس میں مسلمانوں کے جتنے بھی ڈیمانڈز تھے ان ساروں کو اگنور کیا تھا, تو اسی وجہ سے قائد اعظم نے پھر مسلمانوں کے سارے ڈیمانڈز کو مد نظر رکھتے ہوئے پھر وہ رپورٹ پیش کی, اور ان رپورٹ کو پھر اس رپورٹ کو پھر 14 پوائنٹس کے نام سے جانا جاتا ہے. So here it is the end of this video. I will see you in the next video. Till that time, stay blessed.